गंगा जी के पानी में हाथ खाली लाश। आप सुन रहे हैं आपने भोजपुरी नंबर 1 की गंगा जी के पानी में हाथ खाली लाश। आइल कोरोना सगरे कोइले विनाश बा। आइल कोरोना सगरे कोइले विनाश बा। गंगा जी के पानी में हाथ खाली लाश बा। गंगा जी के पानी में हाथ खाली लाश बा। कैसे बची दुनिया सोच के मनवा उदास बा। कैसे बची दुनिया सोच के मनवा उदास बा। गंगा जी के पानी में हाथ खाली लाश बा। गंगा जी के पानी में हाथ खाली लाश बा। आप सुन रहे हैं आपने भोजपुरी नंबर 1 की प्रस्तुति। रिकॉर्डिंग स्टूडियो प्रेजेंटेड बाय एपल म्यूजिक। मोल नइखे कोनो भागा वाने इंसान के। आके बचाली रूप धोके हनुमान के। मोल नइखे कोनो भागा वाने इंसान के। आके बचाली रूप धोके हनुमान के। धोके हनुमान के लागो तक हुना रही होते एहसास बा। लागो तक हुना रही होते एहसास बा। गंगा जी के पानी में हाथ खाली लाश बा। गंगा जी के पानी में हाथ खाली लाश बा। तरफ के लोगवा मोरे अस्पताल में। नेता कोइले बालू देश के कवना हाल में। तरफ के लोगवा मोरे अस्पताल में। नेता कोइले बालू देश के कवना हाल में। देश के कवना हाल में। यादव विदेशी दुर्गेश दवाई नाही पास बा। यादव विदेशी दुर्गेश दवाई नाही पास बा। गंगा जी के पानी में हाथ खाली लाश बा। गंगा जी के पानी में हाथ खाली लाश बा। बालाजी रिकॉर्डिंग। आप सुन रहे हैं आपना भोजपुरी नंबर 1 की प्रस्तुति।